हाय एवरीवन मु आज आ गोटे साइंटिफिक अपडेट नहीं आछि तो न्यूज़टा होछि न्यूक्लियोसिल्ड चेर्नोबिल फंगस ब्लॉक्स रेडिएशन कुड बी ए ब्रेक थ्रो फॉर मार्स मिशन तो एठी हमरो माने कोन हेछि कि चेर्नोबिल रे चेर्नोबिल न्यूक्लियर प्लांट रे थरे जो डिजास्टर हेइतला सेठी गोटे एमती का फंगस डिस्कवर हेछि जे कि इजीली सर्वाइव करि पारुछि आमे नॉर्मली कोन एमती जोठी रेडियोएक्टिव कौन सी एक्सप्लोजन होता है कि रेडिएशन थाए सेठी आमे एमती सर्वाइव करि पारुना कारण ता द्वारा जे माने भी रुहंती जोठारे कि बहुत सारे रेडियोएक्टिव रेडिएशन थाए सेठी बहुत सारा डिजीज होता है कैंसर तो प्राय हुए ता बाद जो माने भी जन्म हुंती पिला माने सेठी विकलांग हेई थांती तो तो से जो चेर्नोबिल रे जहाँ भी डिजास्टर हेइतला तो चेर्नोबिल टा एबे अछि हमरो एबे यूक्रेन रे अछि किंतु आगुरु थिला सेटा कहारो यूएसएसआर अंडर रे थिला ता परे यूएसएसआर स्प्लिट हेकी तापरे बहुत सारा अन्य स्टेट हेइतले एबे ता यूएसएसआर स्प्लिट हला परे चेर्नोबिल कहा अंडर को आसीगला यूक्रेन अंडर को आसीगला से चेर्नोबिल रे एते जोर ब्लास्ट हेइतला जे ब्लास्ट हेइतला जे 10 दिन धरी कंटिन्यू निया जळितला नियाटा सेठी न्यूक्लियर रिएक्टर रे ग्राफाइट बहुत यूज हुए तेणु निया जलिया पछरे मुख्य कारण था ग्राफाइट एते सारा फास्ट तो ब्लास्ट हवा द्वारा ग्राफाइट रे कंटिन्यू निया लागि चला जेटा कि कंटिन्यू 10 दिन जाई निया जळि चलला तापरे पूरा सेटिका आकाश पूरा धुआं धुआं पूरा हेइतला किछि सूर्य किरण भी ठीक से पड़ी पानतला आउ जेटा कि एते जोर से माने तार इंपैक्ट थिला पाखापाखि अन्य जहाँ भी थिला पाखापाखि यूक्रेन बेलारूस रशिया उपरे भी पूरा माने कोन पूरा कंटामिनेशन पूरा स्प्रेड हेइतला आउ सेंट्रल यूरोप जाय भी कंटामिनेशन स्प्रेड हेइतला बहुत सारा डेथ हेइतला माने इमीडिएट डेथ हेइतला किछि नथिबो मनिष माने ठीक थिबे हठात ना डेथ हेइतला एक्यूट रेडिएशन सिंड्रोम द्वारा भी बहुत डेथ हेइछि ता बाद कैंसर भी माने जेमती पुकमाछी भलिया लोक कैंसर भी लोक बहुत मरी चंदी सेही टाइम रे कोन हेइतला ना जो जगह रे एक्सप्लोजन टा हेइतला चेर्नोबिल रे तार 30 किलोमीटर रेडियस को माने कहारी को एंटर करबा को दिया जानुतला एबे जाई भी सेटा पूरा से जगह को समस्त जाई परिबे नै आउ सेतरे बहुत पाखापाखि 50,000 लोक भी समान को स्थानांतरण कराइतला आ बाकी जहाँ भी लोक थिले हेटू से एरिया रु छाड़ी पळैतले तो सेही एरिया रे एमती गोटे बैक्टीरिया सॉरी फंगस पाइचंती साइंटिस्ट माने जे जो फंगस टा कि बहुत इजीली हेटी सर्वाइव करि पारुची आउ देखा जायछि कि से फंगस देह रे तो अछि कोन मेलानिन अछि माने मेलानिन क्वांटिटी बेसी अछि फंगस देह रे तो से तो जहाँ भी रेडियोएक्टिव रेडिएशन रहउची तो से फंगस रे जो मेलानिन टा अछि से मेलानिन टा से रेडिएशन को पूरा एब्जॉर्ब कर नउची तापरे कोन हैला ना से फंगस को कलेक्ट करा वाला साइंटिस्ट मान द्वारा तापरे आईएसएस को पठा वाला आईएसएस होची इंटरनेशनल स्पेस स्टेशन तो सेठी आईएसएस को पठा वाला परे सेठी साइंटिस्ट माने ऑब्जर्व कले जे सेठी इंटरनेशनल स्पेस स्टेशन रे से फंगस टा आहुरी रैपिडली ग्रोथ करूची हमरो स्पेस रे अछि आईएसएस हमर स्पेस रे अछि हमरो पृथ्वी टू 400 किलोमीटर ऊपर अछि आ हम स्पेस रे कोन ना सेठी भी रेडियोएक्टिव रेडिएशन आ बहुत सारे रेडिएशन बहुत थाए तेणु साइंटिस्ट माने जो से आईएसएस रो तार जहाँ भी वाल अछि सेटा बहुत माने थिक वाल थाए से रेडिएशन रो निजको सेव करिया पई तो आईएसएस टा ए भया एटा ये होचे आईएसएस आईएसएस विषय मु माने कहि दउछि कि ये हमर पृथ्वी रो कते 400 किलोमीटर ऊपर को रहउछि ये बहुत माने पृथ्वी चारिपटे भी ये एमती घुरी थाए बहुत स्पीड करे 28,000 किलोमीटर माने घंटा प्रति तार बेग रहे कते 28,000 किलोमीटर 28,000 किलोमीटर पर आवर तो ये प्रति 1.5 घंटा 90 मिनिट्स रे थरे हमर पृथ्वी को थरे घुरी आसे थरे कंप्लीट कर दिए आ एठी 7 जण या भितर सब प्राय एनी टाइम 7 जण थांती क्रू मेंबर 7 जण थांती
ଆଉ ଏଠି କେବଳ କୌଣସି ଇଣ୍ଟରନ୍ୟାସନାଲ ସ୍ପେସ ଷ୍ଟେସନ କେବଳ କୌଣସି ଗୋଟେ କଣ୍ଟ୍ରି ନାହାନ୍ତି, ଏଠି ଅଛନ୍ତି ୟୁଏସ୍ ଅଛି, ରଷିଆ ଅଛି, ୟୁରୋପ ଅଛି, ଜାପାନ, କାନାଡା ସବୁ ମିଶିକି ଏମାନେ ସବୁ ମିଶିକି ଆମର ଇଣ୍ଟରନ୍ୟାସନାଲ ସ୍ପେସ ଷ୍ଟେସନ ଏଇଟା ଏହାକୁ ବନେଇଛନ୍ତି। ତ ଏଠି ସବୁ ରିସର୍ଚ୍ଚ ଚାଲେ ବାୟୋଲୋଜି ଉପରେ, ମେଡିସିନ ଉପରେ, ଫିଜିକ୍ସ ଆଉ ଆର୍ଥ ଅବଜରଭେସନ ଏଠି କରାଯାଏ। ଏଇ ଇଣ୍ଟରନ୍ୟାସନାଲ ସ୍ପେସ ଷ୍ଟେସନରେ ଏଇ ସବୁ ରିସର୍ଚ୍ଚ ଚାଲିଥାଏ। ତ ଏଠି ରେଡିଏସନ ବି ବହୁତ ସାରା ରୁହେ, ସ୍ପେସରେ ରେଡିଏସନ ବହୁତ ସାରା ରୁହେ, କିନ୍ତୁ ଯେତେବେଳେ ଦେଖାଗଲା କି ଆମର ଏଇ ଯୋଉ ଫଙ୍ଗସକୁ ନେଇକି ସେଠି ରଖାଗଲା ଇଣ୍ଟରନ୍ୟାସନାଲ ସ୍ପେସ ଷ୍ଟେସନରେ, ସେଠି ଦେଖାଗଲା କି କଣ ନା କିଛି ଲେୟାର ମାନେ ସେଇ ଫଙ୍ଗସ କିଛି ଲେୟାର ହେଇଯାଉଛନ୍ତି, ତାପରେ ଯାହା ବି ରେଡିଏସନ ଆସୁଛି ଇଜିଲି ତାକୁ ବ୍ଲକ୍ କରିଦଉଛନ୍ତି। ଯାହାକି ସେଠି ଯୋଉମାନେ ବି ରହୁଛନ୍ତି ସାଇଣ୍ଟିଷ୍ଟ ମାନେ, ସେମାନେ ରେଡିଏସନ ରୁ ସେଫ୍ ହବା ପାଇଁ, ନିଜକୁ ସେଭ୍ କରିବା ପାଇଁ ଯାହା ବି ସେଇ ଆଇଏସଏସ୍ ର ୱାଲଟା ଅଛି, ଯୋଉ ତିଆରି ହେଇଛି ଯୋଉ ମେଟେରିଆଲରେ, ତାକୁ ସେଠି ଥିକ୍ ୱାଲ ଗୋଟେ ଅଛି, ଯାହାଦ୍ୱାରା କି ସେମାନେ ରେଡିଏସନ ରୁ ନିଜକୁ ସେଭ୍ କରିପାରୁଛନ୍ତି। ତ ଏଠି ସାଇଣ୍ଟିଷ୍ଟ ମାନେ ଏଇଠୁ ମାନେ କଣ ମାନେ ଭାବୁଛନ୍ତି କି ଯେ ଯଦି ଆମେ ସେଇ ଫଙ୍ଗସକୁ ୟୁଜ୍ କରିବା ରେଡିଏସନକୁ এবଜର୍ଭ କରିବାରେ, ତାହେଲେ ଆମର ବହୁତ ସାରା ଖର୍ଚ୍ଚ ବଞ୍ଚିଯିବ। କେମିତି ନା ଏତେ ଯୋଉ ସାରା ଯୋଉ ଥିକ୍ ୱାଲ ଆମେ ୟୁଜ୍ କରୁଛେ ଆଉ ବହୁତ ହେଭି ୱେଟ୍ ବି ହେଇଯାଉଛୁ, ତେଣୁ ଆମେ ଯଦି ସେଇ ଫଙ୍ଗସକୁ ଆମେ ୟୁଜ୍ କରୁଛେ ରେଡିଏସନ এবଜର୍ଭ କରିବାରେ, ତ ଆମକୁ ଆହୁରି ଏଇ ସବୁ ଜିନିଷ ଗୁଡା ବହୁତ ଇଜିଅର ହବ। ଆଉ ସେଇ ସ୍ପେସ କ୍ରାଫ୍ଟଟା ବି ବହୁତ କଣ ବହୁତ ଲାଇଟର ହବ ଆଉ ଚିପର ହବ। ଆଉ ୟା ଦ୍ୱାରା କଣ ଆଉ ଫାଇଦା ହେଇପାରିବ ନା, ମାର୍ସରେ ଆମର ଏବେ ବି ସାଇଣ୍ଟିଷ୍ଟ ମାନେ ମାର୍ସ ପାଇଁ ମିଶନ ବହୁତ ପ୍ଲାନ୍ କରୁଛନ୍ତି, ଯେ ଏମିତି ଭାବୁଛନ୍ତି କି ଯଦି ଆମର ପୃଥିବୀରେ ଆଉ ମାନେ ଫ୍ୟୁଚରରେ ଭାବୁଛନ୍ତି କି ଆମେ ଯାଇ ମାର୍ସରେ ବି ଆମେ ଜନବସତି ସ୍ଥାପନ କରିପାରିବା। ତ ସେଠି ମାର୍ସରେ କିନ୍ତୁ ପ୍ରୋବ୍ଲେମ କଣ ନା, ସେଠାରେ ବହୁତ ସାରା ବି ରେଡିଏସନ ରହୁଛି। ଯଦି ଆମେ ଏଇ ଫଙ୍ଗସକୁ ଆମେ ଗ୍ରୋ କରିକି ଯଦି ଆମେ କୌଣସି ଲେୟର ଟାଇପରେ ଆମେ କ୍ରିଏଟ କରିପାରିଲେ ସାଇଣ୍ଟିଫିକ ଆଡଭାନ୍ସମେଣ୍ଟ ଦ୍ୱାରା, ତ ସେଇ ଜିନିଷଟା ଆମ ପାଇଁ ବହୁତ ଚିପର ବି ହବ ଆଉ ବହୁତ ମାନେ ଚିପର ହବ ଆଉ ଲାଇଟ ୱେଟ ବି ହବ। ନହେଲେ ତ ବହୁତ ଥିକ୍ ୱାଲ ଆମେ ୟୁଜ୍ କରୁଛେ ରେଡିଏସନ ରୁ ଆମେ ନିଜକୁ ସେଭ୍ କରିବା ପାଇଁ, ଯଦି ସେଟା ଗୋଟେ ଆମେ ବେନିଫିସିଆଲ ହେଇପାରିବା। ଆଉ କଣ ହେଇପାରିବ ନା, ଏକ୍ସଟ୍ରିମ ଲାଇଫ କଣ୍ଡିସନରେ ଆମେ ନିଜେ ସର୍ଭାଇଭ ହେଇପାରିବା, ହାଉ ଲାଇଫ ସର୍ଭାଇଭ୍ସ ଇନ୍ ଏକ୍ସଟ୍ରିମ ଏନଭାୟରମେଣ୍ଟସ, ସେ ବିଷୟରେ ବି ସାଇଣ୍ଟିଷ୍ଟ ମାନେ ଆହୁରି ରିସର୍ଚ୍ଚ କରି ଏଇ ଫଙ୍ଗସର ହେଲ୍ପ ନେଇପାରିବେ। ଆହୁରି ଆଉ କଣ ମେଡିକାଲ ଆଉ ଟେକ୍ନୋଲୋଜିକାଲ ବ୍ରେକ୍ ଥ୍ରୋ ବି ଏଠୁ ମିଳିପାରିବ, ଯେମିତି ବେଟର ରେଡିଏସନ ଥେରାପି ହେଇପାରିବ, ନ୍ୟୁ ୱେଜ୍ ଟୁ ପ୍ରୋଟେକ୍ଟ ପିପୁଲ ଅଣ୍ଡରଗୋଇଂ କ୍ୟାନ୍ସର ଟ୍ରିଟମେଣ୍ଟ। ତ ମୁଁ ଆଶା କରିବି କି ଏଇ ନ୍ୟୁଜକୁ ମୁଁ ପୁରା ସିମ୍ପଲି ଏକ୍ସପ୍ଲେନ କରିଛି। ତ ଆଜିର ଏକ୍ସପ୍ଲେନେସନ ଏଇଠି ରହିଲା। ବାଏ।